कि भगवान श्री कृष्ण अर्जुन जी सात्यकी जी एक बार वनन पिया वन में यात्रा पिया कनि त वेंदे वेंदे चयूं भाई हिकु हिकु माण्हू ॿ कलाक सुम्हंदो, यानी ॿ ॼणा सुम्हंदा त हिकु पहिरो ॾींदो ॿ कलाक, ठीकु आहे, यानी हिकु हिकु माण्हू ॿ कलाक पहिरो ॾींदो। चयूं ठीकु आहे, त पहिरियों श्री कृष्ण ऐं अर्जुन महाराज कयो विश्राम ऐं जाॻियो केरु? सात्यकी। त ओॾी महिल उनखे घुरघुराहट जो भयंकर आवाज़ आयो। ॾिठई छा आहे त वण जे साम्हूं हिकिड़ो राक्षस बीठो, उनखे ललकारियईं क्रोध में, दम तई त लड़ी खार, उथ मूंसां अच, ॿ हथ कर, उथ, मां जो पुटां त अच मूंसां लड़ाई कर। अहिड़ा कर ॻाल्हाई महाराज। सात्यकी बि तमातम भिड़जी आहे, बिल्कुलु भयंकर जंग हली। जंग हलंदे हलंदे उहो ॾाढो ख़तरनाक हुयो राकास, कमाल आहे। जीअं जीअं लड़ाई करे वीचारो सात्यकी भगवान कृष्ण जो प्यारो, हाँ, तीअं तीअं वधंदो वञे। त एतिरे में 2 कलाक थी विया। सात्यकी जी बि हालत ख़राब थी, चई भी भैया हाणे मुंहिंजो टाइम ओवर थी वियो आहे, मुंहिंजो समय पूरो थी वियो आहे, हाणे मां विश्राम कंदुमि, तोसां अर्जुन युद्ध कंदो। अर्जुन महाराज उथियो, अञा वीचारो उथियो, हेॾे हेॾे घुमियो, मुंहुं धोई करे ॾिसणु लॻो त उहो राकास वरी घुरघुराइण लॻो। अर्जुन महाराज खे बि बिल्कुलु अची वियो गुस्सो, उहो साम्हूं भिड़जी वियो, गांडी हथ में हो, भयंकर। पर कमाल थी वियो, अर्जुन महाराज खे बि हाराए छॾियो। अर्जुन महाराज बि उनखे मारे न सघियो। मतिलबु 2 घंटे तक लगातार डिशम डिशम थींदी रही। 2 कलाक पूरा थी विया। अर्जुन महाराज पसीने में तरबतर थिया। चयूं काई ॻाल्हि न, बीहो, हाणे असांजा द बेस्ट फ्रेंड अचनि था पिया, उहे तोसां पुॼंदे। हाणे एतिरे में श्री कृष्ण उथिया। भगवान कृष्ण खे बि उहे ललकार कई, घुरघुरायो। भगवान एॾो मिठो मुस्कुरायो, अरे अच जल्दी, छा थो खिले पियो, मुस्कुराए तो मूंसां लड़ाई कर। भगवान जोर जोर सां खिलण लॻा। जीअं जीअं खिलनि त वीचारो अञा उहो परेशान थिए, भई लड़े छो थो। भगवान खे चई लड़े छो थो? चई मुंहिंजो मन ई न आहे लड़ण जो, मां छो लड़ां, तोखे लड़ाई करण जी इच्छा आहे? हा आहे, त तूं ॼाण, असांखे न आहे, असांजी मर्ज़ी, तूं केरु थींदो आहे? भगवान खे चवणु लॻो तूं वीर न आहे, बहादुर न आहे, मूंसां लड़ाई नथो करे, तुंहिंजे सोचण सां छा थींदो, मां केरु आहियां, मूंखे पतो आहे, असांखे न लड़ाई करणी आहे। जीअं जीअं भगवान खे चवंदो वञे चवंदो वञे चवंदो वञे, भगवान मुस्कुराईंदा वञनि, खिलंदा वञनि, प्रेम सां निहारींदा वञनि, तीअं तीअं हुनजी ताक़त घटिजंदी वञे। चओ हरे राम। हाणे जीअं जीअं उहो राकास गुस्सो पियो करे जोर सां भगवान खे गुस्सो ॼाणण जे लाइ, तीअं तीअं हुनजो बल छा पियो थिए? क्षीण पियो थींदो वञे। 2 कलाक गुज़री विया, सुबुह थी वई। भगवान कृष्ण अर्जुन सात्यकी हलण लॻा। राति जो पंहिंजो उहो समाचार कढियो। अर्जुन महाराज चयो प्रभु उहो तव्हांखे मिलियो राक्षस भयंकर हिकिड़ो ख़तरनाक, असां ॿई उन सां न पुॼी सघियासीं, कमाल थी वियो, हावी थी वियो, उनजो बल वधंदो पियो वञे। जीअं जीअं लड़ाई करे पियो न, असां उन सां लड़ूं पिया, तीअं तीअं उनजी ताक़त वधंदी पई वञे। तव्हांखे मिलियो न उहो? भगवान चयो हा मिलियो। तव्हांखे युद्ध करण लाइ चई? हा चई। पोइ चई मां कईमांसी कोन युद्ध। त पोइ आख़िर छा थियो? चई पकड़े हुनखे ॿधी रखियो। काथे आहे? ॾिस पीताम्बर जे आख़िरी एतिरे कुंड में एतिरो थी वियो, एतिरो। चओ हरे राम। विछू न हूंदो आहे जेतिरो, एतिरो सो हुनखे गंढ करे ॿधी छॾियो। हैरान थी विया, अरे बाप रे, 2 घंटा भयंकर युद्ध हली, असां हिनखे कुझु न करे सघियासीं। प्रभु इहो कीअं थी वियो? तॾहिं श्री कृष्ण भॻवानु चयो हे हुयो क्रोध। केरु हुयो? हा, क्रोध जीअं जीअं वधंदो आहे त हुनजी ताक़त घटिजंदी वेंदी आहे। ऐं तव्हां हुनखे लड़ाई पिया कयो, तव्हांखे बि क्रोध अची वियो, त हुनखे अञा बल पियो मिले। चओ हरे राम। ऐं मां न पियो लड़ां त हुनजो गुस्सो वधी वियो, भई लड़े छो थो, अञा मां मुस्कुराए पियो, अञा हुनजो गुस्सो वधी वियो। पंहिंजे ई गुस्से में साणो थींदो वियो, हालत ख़राब थी वियसि। जीअं जीअं असां क्रोध कंदा आहियूं, तीअं तीअं असांजी बुद्धि, विवेक, बल, वीचार, सुमति घटिजंदा वेंदा आहिनि। इन करे जेको क्रोध न करे, गुस्सो न करे, उनजा होश हवाश रहंदा आहिनि, बुद्धीअ में रहंदो आहे। इन तरह श्री कृष्ण भॻवानु उन क्रोध खे मधुरता सां मुस्कुराए करे, प्रेम सां समता रखी, धीरज रखी करे उनखे हाराए छॾियो। ऐं वरी क्रोध पिया कनि पाण बि, त हुनजी अञा ताक़त वधंदी पई वञे। चओ हरे राम।
त उहा ई ॻाल्हि हिते अची वई। ॾिसो रामायण में चवनि था पिया कि जनकपुर वासी था चवनि थर थर कांपी ते नंढो भाउ त ॾाढो खोटो आहे। लक्ष्मण जी निर्भय वाणी ॿुधी ॿुधी करे परशुराम महाराज जो शरीर क्रोध में जलंदो तो वञे और उनके बल की हानि हो रही है, उनका बल घट रहा है। यो तो ज्ञान, इन ज्ञान सां माण्हू जो क्रोध छॾिजंदो आहे। क्रोध जो परिचय मिलंदो आहे, पहचान थींदी आहे कि क्रोध कंहिंखे चइबो आहे। हा न, इहो पतो आहे कि क्रोध कंदा आहियूं, गुस्से में आड़ा टेड़ा थी वेंदा आहियूं, पर व्हाट इज एंगर, उनजा लक्षण कहिड़ा आहिनि, उनजा अवयव कहिड़ा आहिनि, उनजो स्वभाव कहिड़ो आहे, इन कथा सां पतो पवंदो आहे। चओ हरि राम। श्री कृष्ण गोविंद नारायण वासुदेव गोपाल।